वसवस्तात्ता वसवो वसवस्ता प्रप्रत्ता वसवो वसवस्ता ता प्रप्रत्ता प्रवृहन्त वृहन्त प्रत्ता प्रवृहन्त प्रवृहन्त गायत्रेण गायत्रेण वृहन्त प्रवृहन्त गायत्रेण बृहन्त गायत्रेण गायत्रेण बृहन्त बृहन्त गायत्रेण छन्दसा गायत्रेण बृहन्त बृहन्त गायत्रेण छन्दसा गायत्रेण छन्दसा छन्दसा गायत्रेण गायत्रेण छन्दसा अग्नेरग्ने छन्दसा गायत्रेण गायत्रेण छन्दसाग्नेः छन्दसाग्नेरग्नेः छन्दसा छन्दसाग्नेः प्रियं प्रियमग्नेश्छन्दसा छन्दसाग्नेः प्रियम् अग्नेः प्रियं प्रियमग्नेरग्नेः प्रियं बाधः पाधः प्रियमग्नेरग्नेः प्रियं बाधः प्रियं बाधः पाधः प्रियं प्रियं बाध उपोपबाधः प्रियं प्रियं बाध उप पाध उपोपबाधः पाध उपेहि ह्युपबाधः पाध उपेहि उपेहि ह्युपोपेहि रुद्रा रुद्रा ह्युपोपेहि रुद्राः इहि रुद्रा रुद्रा इहि रुद्रास्ता आत्मा रुद्रा इहि रुद्रास्ता रुद्रास्ता रुद्रा रुद्रास्ता प्रप्रत्ता रुद्रा रुद्रा प्रप्रत्ता प्रवृहन्त वृहन्त प्रत्ता प्रवृहन्त प्रवृहन्त वृहन्त प्रवृहन्त त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन वृहन्त प्रवृहन्त त्रैष्टुभेन वृहन्त त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन वृहन्त वृहन्त त्रैष्टुभेन छन्दसा छन्दसा त्रैष्टुभेन वृहन्त वृहन्त त्रैष्टुभेन छन्दसा त्रैष्टुभेन छन्दसा छन्दसा त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन छन्दसेन्द्रस्येन्द्रस्य छन्दसा त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन छन्दसेन्द्रस्य छन्दसेन्द्रस्येन्द्रस्य छन्दसा छन्दसेन्द्रस्य प्रियं प्रियमिन्द्रस्य छन्दसा छन्दसेन्द्रस्य प्रियम् इन्द्रस्य प्रियं प्रियमिन्द्रस्येन्द्रस्य प्रियं बाधः पाधः प्रियमिन्द्रस्येन्द्रस्य प्रियं बाधः प्रियं बाधः पाधः प्रियं प्रियं बाध उपबाधः प्रियं प्रियं बाध उप बाध उपबाधः पाध उपेहि युपबाधः पाध उपेहि ह्युपोमेह्यादित्या आदित्या इह्युपोमेह्यादित्याः इह्यादित्या आदित्या इह्यादित्यास्तादित्या इह्यादित्यास्ता आदित्यास्तादित्या आदित्यास्ता प्रप्रत्तादित्या आदित्यास्ता प्रप्रत्ता प्रवृहन्त वृहन्त प्रत्ता प्रवृहन्त प्रवृहन्त वृहन्त प्रवृहन्त जागतेन जागतेन वृहन्त प्रवृहन्त जागतेन वृहन्त जागतेन जागतेन वृहन्त वृहन्त जागतेन छन्दसा जागतेन वृहन्त वृहन्त जागतेन छन्दसा जागतेन छन्दसा छन्दसा जागतेन जागतेन छन्दसा विश्वेषां विश्वेषां छन्दसा जागतेन जागतेन छन्दसा विश्वेषां छन्दसा विश्वेषां विश्वेषां छन्दसा छन्दसा विश्वेषां देवानां देवानां विश्वेषां छन्दसा छन्दसा विश्वेषां देवानां विश्वेषां देवानां देवानां विश्वेषां विश्वेषां देवानां प्रियं प्रियं देवानां विश्वेषां विश्वेषां देवानां प्रियं देवानां प्रियं प्रियं देवानां देवानां प्रियं बाधः पाधः प्रियं देवानां देवानां प्रियं बाधः प्रियं बाधः पाधः प्रियं प्रियं बाध उपबाधः प्रियं प्रियं बाध उप पाध उपबाधः पाध उपेहि ह्युपबाधः पाध उपेहि उपेहि ह्युपोपेहि मान्दासु मान्दास्मि ह्युपोपेहि मान्दासु हिमान्दासु मान्दास्मिः हिमान्दासु ते ते मान्दास्मिः मान्दासु ते मान्दासु ते ते मान्दासु मान्दासु ते शुक्र शुक्र ते मान्दासु मान्दासु ते शुक्र ते शुक्र शुक्र ते ते शुक्र शुक्र गो शुक्र गो शुक्र ते ते शुक्र शुक्र गो शुक्र गो शुक्र शुक्र शुक्रमा शुक्र गो शुक्र शुक्र शुक्रमा शुक्रमा शुक्र गो शुक्रमा धूनोमि धूनोम या शुक्र गो शुक्रमा धूनोमि आधूनोमि धूनोम या धूनोमि भन्दनासु भन्दनासु धूनोम या धूनोमि भन्दनासु
धोनामि बन्धनासु बन्धनासु धोनामि धोनामि बन्धनासु कोतनासु कोतनासु धोनामि धोनामि बन्धनासु कोतनासु सुकोतनासु कोतनासु बन्धनासु बन्धनासु कोतनासु नूतनासु नूतनासु कोतनासु बन्धनासु बन्धनासु कोतनासु नूतनासु कोतनासु नूतनासु नूतनासु कोतनासु कोतनासु नूतनासु रेषीषु रेषीषु नूतनासु कोतनासु कोतनासु नूतनाशीषु नूतनासु रेषीषु रेषीषु नूतनासु नूतनासु रेषीषु मेषीषु मेषीषु रेषीषु नूतनासु नूतनासु रेषीषु मेषीषु रेषीषु मेषीषु मेषीषु रेषीषु रेषीषु मेषीषु वासीषु मेषीषु रेषीषु रेषीषु मेषीषु वासीषु मेषीषु वासीषु वासीषु मेषीषु मेषीषु विश्वभृत्सु विश्वभृत्सु वासीषु मेषीषु मेषीषु वासीषु विश्वभृत्सु वासीषु विश्वभृत्सु विश्वभृत्सु वासीषु वासीषु विश्वभृत्सु माध्येषु माध्येषु विश्वभृत्सु वासीषु वासीषु सुमाध्येषु विश्वभृत्सु माध्येषु माध्येषु विश्वभृत्सु विश्वभृत्सु माध्येषु ककुहासु सुमाध्येषु विश्वभृत्सु विश्वभृत्सु माध्येषु ककुहासु विश्वभृत्सु विश्वभृत्सु माध्येषु ककुहासु ककुहासु माध्येषु माध्येषु ककुहा शक्परेषु शक्परेषु ककुहासु माध्येषु माध्येषु सुशक्परेषु ककुहासु शक्परेषु शक्परेषु ककुहासु ककुहासु शक्परेषु शुक्रासु शक्परेषु ककुहासु ककुहासु शक्परेषु शुक्रासु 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 शक्परेषु शक्परेषु शुक्रासु ते ते शुक्रासु शक्परेषु शक्परेषु शुक्रासु ते शुक्रासु ते ते शुक्रासु शुक्रासु ते शुक्र शुक्रते शुक्रासु ते शुक्राज्ञानादुपागुंषु समनौ वाचैन्द्रवायवौ दक्षक्रतुभ्यां मैत्रावरुणौ श्रोत्रादाश्विनौ मन्थिनौ आत्मन आग्रजणौ अंगेभ्य उक्थ्यौ आयुषो ध्रुवम् वृषशैलाधिप एव दैव तन्नः वृषभाद्रीश्वर एव दैव तन्नः फणिशैलाधिप एव दैव तन्नः भगवान् वेङ्कट एव दैव तन्नः श्री श्रीनिवासः परदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमन्धरन्नः श्री श्रीनिवासः कुलदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमागतिर्नः वक्त्राब्जे भाग्यलक्ष्मीः करतलकमले सर्वदा ज्ञानलक्ष्मीः दोर्दण्डे वीरलक्ष्मीः हृदय सरसिजे भूतकारुण्यलक्ष्मीः खड्गाग्रे शौर्यलक्ष्मीः निखिल गुणगणाडम्बरे लक्ष्मीः सर्वाङ्गे सौम्यलक्ष्मीः त्वयि तु विजयतां सर्वसाम्राज्यलक्ष्मीः श्रीर्मत्यस्वमायुष्यमारोग्यमाविधा शोभामानं महीयसे धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभौ शतसंवत्सरौ दीर्घमायुः श्रियः कान्ताय कल्याणनिधये श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्